एयरपोर्ट म मीडिया ले चर्चा करत सीएम बघेल धान खरीदी के मुद्दा ऊपर केंद्र सरकार ऊपर लगाइस धोखा देहे के आरोप, असम बर होइस रवाना। मुख्यमंत्री बघेल रविवार के road safety T20 world cricket series के फाइनल मैच के विजेता टीम इंडिया लीजेंड्स के कप्तान सचिन तेंदुलकर ल ट्रॉफी प्रदान करत दिहिस बधाई अउ शुभकामना। रायपुर म ऑनलाइन कक्षा के बहाना अश्लील वीडियो देखे लगिस 12 बछर के छात्र, छोटे बहिनी ले करिस दुष्कर्म। कोरिया म नगर निगम के तीन वार्ड कंटेनमेंट जोन घोषित, 14 दिन तक लोगन के आए जाए प्रतिबंधित, कलेक्टर जारी करिस आदेश। जशपुर म झाड़ फूंक कराए गए महिला ले दुष्कर्म के मामला आहे आघू। पीड़िता घटना के रिपोर्ट थाना म कराए हे दर्ज। आरोपी तांत्रिक ल पुलिस करिस गिरफ्तार। बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत हुए पंडित रविशंकर विश्वविद्यालय के सब्बो परीक्षा करे गइस स्थगित, कुलसचिव जारी करिस आदेश। 10वीं अउ 12वीं कक्षा ल छोड़ के दूसर कक्षा मन म छात्र मन ल मिलही जनरल प्रमोशन, लोक शिक्षण संचालनालय जारी करिस आदेश। राजधानी ले लगे आरंग थाना क्षेत्र म बाइक सवार के डिवाइडर ले टकरा के होइस मौत, एक हे गंभीर रूप ले घायल। आरंग पुलिस मर्ग कायम कर विवेचना करिस शुरू। ट्रांसपोर्टर मन के माल भाड़ा ल लेके चलत हड़ताल के होइस समाधान, फेर सीमेंट उद्योग ले माल परिवहन बढ़ाए 20 फीसदी भाड़ा के मार पड़थे ग्राहक मन ऊपर। सीमेंट कंपनी 15 रुपया प्रति बोरा बढ़ाइस सीमेंट के कीमत। बाजार म सीमेंट चिल्हर म होइस 300 रुपया के पार। प्रदेश म पीछू 10 दिन ले बाढ़त कोरोना केस ल देखत एक बार फेर मास्क अउ सैनिटाइजर के मांग होइस तेज। सप्ताह भर म थोक दवा बाजार म एकर मांग म होइस 20 ले 30 फीसदी इजाफा। मुख्यमंत्री के महत्वाकांक्षी योजना नरवा के समीक्षा अउ मौका म वन अधिकारी मन के प्रशिक्षण बर सलाहकार प्रदीप शर्मा पहुंचिस बिलासपुर के दू दिवसीय प्रवास म। सकरी स्थित वन चेतना केंद्र म प्रदीप शर्मा बिलासपुर वृत्त के सब्बो वन मंडलाधिकारी अउ अचानकमार टाइगर रिजर्व के अधिकारी मन के संग बैठक करके राज्य कैंपा द्वारा अनुमोदित नरवा के कार्य के प्रगति के करिस समीक्षा। बलौदाबाजार पलारी ब्लॉक के ग्राम कुसमी म सड़क हादसा। शिवरीनारायण ले रायपुर जावत कार चालक मवेशी ल बचावत बेरा होइस हादसा के शिकार। कार लोहा के खंभा ले टकराए ले होइस पूरा क्षतिग्रस्त। कार सवार ल नइ आए हे चोट। कोरबा के इमली डुग्गू क्षेत्र म घर म घुसर के चोरी के घटना ल अंजाम देवइया एक आरोपी ल पुलिस रंगे हाथ करिस गिरफ्तार। आरोपी करा ले पुलिस टुल्लू पंप समेत कांसा के बर्तन करे हे बरामद। फरसाबहार अंतर्गत ग्राम पंचायत डुमरिया म श्रीमद् भागवत ज्ञान यज्ञ कथा के करे गइस आयोजन। भागवत कथा के शुभारंभ म निकाले गइस कलश यात्रा, जेमा श्रद्धालु मन नजर आइस झूमत। डुमरिया में श्रीमद् भागवत ज्ञान सप्ताह का 7 दिवसीय ज्ञान यज्ञ प्रारंभ हो रहा है। आज प्रथम दिवस कलश यात्रा के दौरान ग्राम डुमरिया से कालिंदी नदी जो पास में ही है, वहीं से भगवान जी का स्थापना के लिए कलश यात्रा का शुभारंभ किया गया और सैकड़ों की संख्या में महिलाओं ने बढ़ चढ़कर भाग लिया। गरियाबंद के छुरा थाना क्षेत्र म नकली नोट ल खपाए के फिराक म घूमत तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस नकली नोट ल करिस जब्त अउ तीनों आरोपी के खिलाफ अपराध पंजीबद्ध करके भेजिस न्यायालय म। कचना-धुरवा कॉलेज के सामने नाकाबंदी की कार्रवाई की गई। कुछ देर बाद जो है, मुखबिर द्वारा बताए मोटरसाइकिल में तीन व्यक्ति आए, जिनकी विधिवत तलाशी ली गई, जिसमें तीनों व्यक्ति के पास से कुल 22 नग 500-500 के नकली नोट बरामद हुए, जिसे जब्त कर कार्रवाई की गई और तीनों को माननीय न्यायालय पेश किया गया। भिलाई के उमदा रोड स्थित साबुन फैक्ट्री म लगिस भीषण आगी, करोड़ों रुपया के नुकसान होए के आशंका। मौका म पहुंचे 25 फायर ब्रिगेड कर्मचारी 7 घंटा बाद पाइस आगी म काबू। दादी के सलाह पोती ला गुजरिस नागवार, तंबाकू खाए ले मना करिस त 9 बछर के नोनी लगा लिस फांसी। सरगुजा जिला के सीतापुर थाना क्षेत्र के हे मामला। रायपुर शहर अउ ग्रामीण कांग्रेस अध्यक्ष गिरीश दुबे प्रेस कॉन्फ्रेंस कर न्याय योजना के चौथा किस्त ल बताइस सरकार के बड़का उपलब्धि। कहिस चौथा किस्त दे के कांग्रेस सरकार किसान मन संग करिस न्याय। देश म कोरोना ले मौत के आंकड़ा म महाराष्ट्र हे पहला नंबर, त छत्तीसगढ़ हे चौथा नंबर म। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय जारी करिस रिपोर्ट। दंतेवाड़ा पुलिस पशु तस्करी के करिस भांडाफोड़, तस्कर के कब्जा ले बचाइस 32 बइला। ट्रक ड्राइवर भागे के करिस कोशिश, जेला टीआई अउ पुलिस स्टाफ घेराबंदी कर दबोचिस। छत्तीसगढ़ चेंबर ऑफ कॉमर्स चुनाव के नतीजा रविवार देर रात होइस घोषित। योगेश अग्रवाल एंड कंपनी यानी व्यापारी एकता पैनल के सुपड़ा होइस साफ। उहें जय व्यापार पैनल एक तरफा जीत करिस हासिल। मुख्यमंत्री बघेल लोकवाणी म ए दारी नवा बजट नवा लक्ष्य विषय ऊपर करही बातचीत। 11 अप्रैल 2021 के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 17वीं कड़ी के होही प्रसारण। बिलासपुर जिला के ग्राम पंचायत पाराघाट म चलत हे पंचायत उपचुनाव। निर्वाचित सरपंच प्रदीप सोनी ला जहरीला कफ सिरप परिवहन मामला म निलंबित कर भेज दे गए रहिस जेल। जिला जांजगीर चांपा ग्राम पंचायत हरदी म स्वच्छ हरदी स्वस्थ हरदी के तहत नशा मुक्ति अभियान अउ स्वच्छता रैली म आराधना महिला, विद्या महिला, ग्राम संगठन अउ ग्राम पंचायत हरदी के लोगन होइन शामिल। गांव ला स्वच्छ अउ नशा मुक्त बनाए के लिहिस संकल्प। ए कड़ी म सरपंच गौरव सिंह के अगुवाई म गांव म रैली निकाल के लोगन ला जागरूक करे के करिन प्रयास, जेमा उप सरपंच, पंच मन के संग कई महिला मन लिहिस हिस्सा। शिवरीनारायण तहसील के तहसीलदार दिखिस एक्शन मोड म। अवैध ईंट भट्ठा संचालक अउ रेत परिवहन करत ट्रैक्टर ऊपर करिस ताबड़तोड़ कार्रवाई। लगातार कई दिन ले मिलत रहिस शिकायत। कार्रवाई करत अवैध रेत लोड करत छह ट्रैक्टर अउ अवैध ईंट बनावत दबोचिस एक व्यक्ति ला। पहली भी करे रहिस अइसने कार्रवाई। जनप्रतिनिधियों और कुछ ग्रामीणों के द्वारा लगातार शिकायत की जा रही थी कि क्षेत्र में रेत का अवैध उत्खनन परिवहन हो रहा है, अवैध ईंट भट्टे संचालित है। तो इस पर एसडीएम मैडम के निर्देशानुसार हमारी टीम, मैं, आरआई, चार पटवारी, 8-10 कोटवार के द्वारा संयुक्त कार्रवाई किए हैं। तो आज छः ट्रैक्टर रेती लोड करके जो अवैध उत्खनन परिवहन कर रहे थे, उस पर कार्रवाई की गई है और एक ईंट भट्टे पे कार्रवाई की गई है। धमतरी जिला के कुरुद विकासखंड के ग्राम करगा म एक सप्ताह म मिलिस 53 आदमी कोरोना पॉजिटिव। एक दिन म मिलिस 18 आदमी कोरोना पॉजिटिव। गांव म मचिस हड़कंप। स्वास्थ्य विभाग करिस कंटेनमेंट जोन घोषित। स्वास्थ्य विभाग के टीम करत हे लगातार सर्वे। कसडोल विधानसभा विधायक शकुंतला साहू सोशल मीडिया म रहिथे काफी एक्टिव। शकुंतला साहू उत्तराखंड के मुख्यमंत्री तीरथ सिंह रावत के कोरोना पॉजिटिव होए ऊपर तंज कसत पूछिस, का महोदय ह विसंगत तर्क ले बांचे बर हो गए हे अंडरग्राउंड? राजनांदगांव जिला भाजपा द्वारा बठेना हत्याकांड अउ प्रदेश म बाढ़त अपराध के विरोध म करे गिस एक दिवसीय धरना प्रदर्शन। ए दौरान जिला के जम्मो शीर्ष नेता मन मुख्यमंत्री अउ गृह मंत्री के जिला म बड़का अपराध होए के बाद भी पुलिस प्रशासन द्वारा मामला ल गंभीरता ले नइ लेहे जाए के लगाइस आरोप। कोरिया जिला म बाढ़िस कोरोना के कहर, चिरमिरी बनिस कंटेनमेंट जोन। एक दिन म मिलिस दू दर्जन ले जादा मरीज। मनेन्द्रगढ़ म अब तक मिलिन 15 कोरोना पॉजिटिव। बिलासपुर जिला म करीब 1 लाख किसान मन के बैंक खाता म राजीव गांधी किसान न्याय योजना के चौथा किस्त के रूप म 63 करोड़ 47 लाख रुपया ऑनलाइन होइस ट्रांसफर। योजना के अंतर्गत सरकार ह चार किस्त म जिला के किसान मन ल कुल 253 करोड़ रुपया के करे हे भुगतान। जिला सहकारी केंद्रीय बैंक से संबंधित 3,65,715 किसानों ने धान बेचा था, जिनकी बोनस की राशि की चतुर्थ किस्त 219 करोड़ 69 लाख 2 हजार रुपये राज्य सरकार के निर्देशानुसार कल किसानों के खाते में ऑनलाइन ट्रांसफर कर दिए गए हैं। हरदीबाजार चौकी क्षेत्र के ग्राम पंचायत भलपहरी म युवक ल जिंदा जला देहे के मामला आहे आघू। परिजन मन के आरोप, आपसी रंजिश के कारण गांव के कुछ युवक मन के द्वारा घटना ल दिए गए हे अंजाम। आपसी रंजिश के कारण गांव के कुछ युवक मन के द्वारा ये घटना ल दिए गए हे अंजाम। मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।